ना करवा दूंगी तेरे रिश्ते। मन्ने के बिगाड़ दिया थारा? सब किमे बिगाड़ दिया, 2 साल हो गए, छाती भरण लाग रही मेरी, बिगाड़या कोनी? सारा तो काम करूं अर फेर भी नू कह मेरा बिगाड़ दिया, बसा दिया होगा थारा। वो तो मन्ने बेरा है जिसा बसा दिया तन्ने, या तो मैं ठीक सूं जब बस रहा है। क्यों फेर तेरी बाहणां नै और घर कोनी पांदा कोए, मेरे छोरा पर नजर क्यां तै है थारी? मैं तो नू सोचूं थी कि तीनों बाहण एक जगह कट्ठी हो जागी, अर फेर थमने भी मेरे दोनों देवरां का तो ब्याह करणा ए है, उड़ै कर दो। उसकी तन्ने कोई जरूरत कोनी चिंता करण की, हम ही बैठे हां इब्बे, घणे रिश्ते आवे हैं। सोचा तो अच्छी अर लागे भुंडी है थमने। और ये भुंडी आगन हो ले, देख राखी तेरी, जिसी तू है इसी तेरी भाण होगी, बेशकली। ये देख ले, उरो ए छोड़ दिया, ठा कानी धरया। ए छोरियो, ए पूजा। हाँ माँ। के हाँ माँ? हाँ, यो धरया धरया पाटण लाग रह्या। दूध भी लो लिया था, काम इसका खत्म हो गया, तो इसने भीतर ठा कान कोन धर द्यो? मैंने इससे कही थी। अब तो इसका नाम ले ही जा रही है, तेरा नाम ले ही जागी। लखण ए कोनी, दोनों की दोनों आ ना है। माँ, मैं तो बिलो के लेगी थी दूध ठा के, इस तरह कही थी, मन्ने ठा ना किया, मेरे ऊपर ब्लेम करण लाग रही। बाद में मैंने तेरे तै कही थी। फिर मैं दूध बिलो के लेगी थी, तू ले जा और तो के हो जांदा। तू क्यों इन छोरियां के पाछे लाग रही है? इन छोरियां का पीछा के लाग रही सूं कि मैं लखण देऊं कोनी देऊं? लखण? तू नहीं ठा के धर सकती के इन्ने? के बात, तन्ने किमे घणी मेर कोनी आंदी इन छोरियां की? अगला घर जांगी, मन्ने गाल खुआवेंगी ये। एक तो गरीब घर का टापरा, फेर किमे लखण द्यूं कोनी द्यूं, किमे काम धंधा आंदा नहीं, न सिलाई का, कढ़ाई का, किमे तो सिखाऊं। बस कोई भी बात हो जा, मन्ने तो अगला घर दिख जावे है। तो माँ, काम करण तो हम सारा ही काम करां हां, सिलाई में कोनी इंटरेस्ट, हमने पार्लर का लिया सीख। सीख लिया पार्लर का, घर का काम भी सीख लियो। अरे इतनी सिखाण आली होंदी, ये जवान हो ली, इब ताई की बुआ के जा रही थी तो। मैं तो रोज ए सिखाऊं सूं। फिर क्यों रोण लाग रही है? एक करां तो कोनी, सीखां तो कोनी ये। यार रही धरण के पीछे तू भी 10 कह दी, पाछे लाग रही इनके। तो माँ इब ठा देंगे के, बिजली पड़गी बस इब। धर लियो बेबे, धरो तो धर लियो, नहीं आग लगा दे ठा कान ये इसका। ब्याह ही जाएंगे फिर। और ना तो। हमारा लॉक करेगा फिर काम। इब तू ठा ही लेगी तो तू गुठली सी। ओ, पहले धर दो बेटा, धर दिया तो थारा नाम ना हो जा। ठीक है माँ, भूल गए थे वो। ये भी मत कस उनने। अरे धर दिया इब तक, इब क्यों पाछा लाग रही है तू? मन्ने भुंडी लागै सै के ये? तो मन्ने जाम राखी सै ये। अच्छा? तो? लागता तो कोई ना। अच्छा? हाँ। लागता कोनी। तन्ने क्या ना लागा था? जिसे तरिया पाछा लाग गया ना इनका, मन्ने लागता कोई ना। मैं इनका भला की कहूँ सूं, आजकल इसी खोटी सासू मिलै सै छोरियां नै, बस पूछे ही ना जा, इसी मिलगी ना तो मन्ने मुश्किल हो जाएगी। क्यों मन्ने गाल देंगी, किम्मे लखण कोनी दिया माँ रांड ने। मन्ने तो ऐसा लागे सासू वाला रोल तू पहले में कर रही है, पहले में इन्हें ट्रेनिंग दे रही है। कोई बात होई या? सुना। तूने बता, एक बार आई थी, कितनी सुनाई तन्ने छोरियां तै? थोड़ी घणी तो देखो। रोएगी ये जाए पाछे, कुछ दिन की हैं। मन्ने बेरा है, इनका जाए पाछे मैं रोऊंगी, फिर ये उड़ै जाके ना कोनी रोऊंगी, काम सीख स्याख के जांगी तो। रोटी टुक्का सब जाणे हैं ये, और के इन पर रथ चलवाओगी उड़ै? मेरे ख्याल में तो सारा काम कर ले हैं। स्याणा, मेरा कहण का मतलब यो है, अपणा धोरै देण लेण नै तो किमे सै कोनी। अर आगे जांगी ना छोरी, सारा काम आंदा होगा, तो अपणा चाहे करके नै भी खा लेंगी, कोई सिलाई का होया, कोई पार्लर का होया, मैं न्यू चाहूँ सूं। सिलाई सीख रही है भी ये, बहुत इंटरेस्ट है इनने। न्यू तो मन्ने बेरा है, अक इननै सारा काम आवै, फिर भी थोड़ी सी दाब दे के ना कहूंगी ना छोरी नै तो घणी सीखेंगी। तो इतना माड़ा मन क्यों कर रही है तू? माड़ा मन मैं न्यू ए कर रही सूं। देखो, एक तो ब्याही गई और इनके भी पीले हाथ हो जां तो सुथरी ढाळ। ऊपर वाला सब देखे, सब पीले हाथ होंगे, टाइम पे हो जाएंगे। सुने, चिंता करने की जरूरत नहीं है। अरे कितना की? हाँ, के कहो थे? तन्ने माँ तै कही थी के रिश्ते की? हाँ, कही थी। ये बिजली पड़ रही है, सारा देश मर गया, हो कोनी रिश्ता तेरी बाहणां का? मैं तो नू सोचूं थी जी कि रली मिली रिश्तेदारी है, एक जगह हो जाती तीनों बाहण। इतनी आगे की ना सोचा कर, बहू है तू, दादस ना बना। तो कोई भुंडी ना सोची, अच्छी सोची थी। फिर ले ले सवाल ही, अच्छी सोची थी। माँ तो सारी हाण मेरे ते सुणाए जा है। तेरे काम ही इसे हैं, इन्हें कौन दिखा है? आप ब्याह होंगे तो भी टेंशन ले रही है, अक जी ना लगा बाहणां बिना। मन्ने तो टेंशन अपनी बाहणां की, के बेरा दूसरा किसा परिवार मिल लगा। परिवार अच्छा है, यो बढ़िया है, देख्या। फिर तेरे हाथ की बात सै के? वो तो माँ बाप की मर्जी है, जड़ै करेंगे, करेंगे। अर तू चलावैगी चौधर? मेरी तो के चालैगी, चालैगी तो आपकी माँ की। बस तो फिर, तेरे तै पहले मन्नै जिक्र करके देख लिया एक बार राजी खुशी। उस दिन तन्नै रिजल्ट देख लिया, फिर तू ये बात छेड़ै है। टाल कर दूंगी आगे तै, मन्नै के पड़ रही है। ना पड़ी तो फिर क्यों अपना माथा हन मारया कर? मेरे तै सुणाए जाओगे आप भी। तो किसनै सुणाऊं? माँ तो सुणाए जावै है। तो काम इसे हैं तेरे। मैं तो दिमाग के छोरे ना मिलते तो कोई ढंग के एक दो। अगड़े फूकणी जरूरी है। आपनै बेरा हमारे घर क्यां का ब्योंत इसा ए है। ना तो फिर तू नू कह, फिर लोभ तै कह तू तो अपना, नू क्यों कह, मिल जावां तीनू बाहण। लोभ के, सब ए सोच्या करै। होगी फिर सोची उड़ी। मेरी तो कित होण देवै। होण देवै। मन मर्जी की हो, रिश्ता है काम ये। जिक्र उड़ै करेंगे, ठीक सै? दोबारा जिक्र ना करिए। ना करूंगी। हाँ, तो जी ना लगे तो मिल आया कर जाके। रह आ 10-20 दिन महीना। हाँ, आप तो राजी हो ना, या भी चली जाए इस घर तै। पैंडा छूटै आपका भी। राजी हैं, मन्नै कही सै के? इब कहण लाग रे। तो तू कह जी ना लागा, तीनों बाहण कट्ठी हो जावांगी। फिर बाहण बाहणां की तो आपस में बढ़िया बणै है, दूसरी दुराणी जिठाणी के बेरा किसी आवै। कोई नहीं, इस बात की रामायण ना करिए, अड़ै छोड़ दिए इसनै। अब मैरिज ब्यूरो खुलवा दूं तेरा? मेरा क्यों खुलवाओगे? तो तैं बन रही है ठेकेदारनी, और किसा खुलवाऊं? जा कर ले किमे काम खड़ी होके, दोबारा ध्यान रखिए, ना करिए पचौड़ा। किमे काम सै, हैं? खा सर सो जा सै। अर उस बोही में रोटी थी, एक भी कोन छोड़ी, कित गई वह? तो माँ, उसमें तो चार पांच रोटी थी, खा ली मैंने। अच्छा, और कौन रह गेला ने? तो फिर गेला छोरे के लिए क्यों कर रही है? हैं? नू तो देख के सुत्या था यो। फिर सुत्या था तो सारे रोटा न खाया। सारी की कितनी की? सारे गाम की इकट्ठी करा की हमने। चार रोटड़ी थी, कहने लग रही हो। चार क्यों थी? सांझ की ताई की पो के धर राखी थी। यार, इसा तू हो रहा सै, इसकी ओर बोला। बाबू बेटा दोनों एक से हो रहे, हाथ से मारे पौए और अच्छे खाओ रोट। अरे तो के देश का मांग के ले आवां, अपना घर ते खावां। हाँ, बोल तन्ने के तकलीफ है? ना दूध की घूंट चा बना के पीऊं और तो और ना लासी सूं डोली में। तो मन्ने कोन ली, मन्ने तो लासी ली थी, दूध का मन्ने हाथ भी कोन लगाया। और चार रोटी धरी थी भाई में। झूठ ना बोले, झूठ ना बोले। मैंने वो और बना लेगी मेरी भाभी। हाँ, बना लेगी। वो मन्ने कहन ला रही थी, मन्ने तो इतनी थे धरी थी पो के ने। फिर इतनी थे धरी, मैं खा गया, और किसी ने खाई है कौन? ये दोनों रहे चुन के पीपे तमे। बोल, इसने तो रोटी खाने में ना स्वाद दे, जुल्म की बात है, लुगाई की तो गादड़ी पर का मुंह करके छोरे पै की आवाज है, के मतलब है तेरा? ना पी के दारू, एक उरा पड़ जा है, एक नोरम पड़ जा है, और टिकड़े पावे कोनी बोइए मैं। तो फिर वहाँ मैं के रोज रोज ले ले एक आधी बार। देखिए बाबू। एक आधी बार तो पीवां हाँ, सारा गाम में ढिंढोरा पीटे मरा। तारा पे पिट जा, तारा लखणा की ओर देख देख के ने। माँ मत ना चिल्लाया करी इतनी। हाँ, तू ना बोल। इसे ना मेरा पटेगा ना तो तू पटवा देगी। भाई, अड़े क्यों पटा करे? जाएंगे, माँ जा मेरे थोड़ा। आ रहा हूँ मैं तो घेर में। आ रहा हूँ। और शाम में लाया था, बच जाएगी बाबू। सारी पी गया मैं। हाँ, वैसे ले तेरे ये काम रहा करे, आज ना ले आऊँ। और ले ये ठेका मैंने यार इसे हाथ में लिखवा दिए। ले बाबू जी। कर ले बेटी काम। कर। की बात बेटा? कुछ ना बाबू। कोई तो बात सै बेटा। बाबू, बात तो करनी है, पर किसे आगे जिक्रा मत करियो। ना, कोनी करूँ बेटा, इसी के बात होगी? बाबू, मेरी दोनों भाणा में किमे कमी है के? ना भाई, कोई कमी कोनी। मैं तो नू चाहूँ थी कि अपना अक्षय अर परवीन के दोनों भाण आ जा मेरी। बहुत अच्छी बात सै बेबे, रली मिली रिश्तेदारी है, तीनों भाण कट्ठी हो जाओगी। मैं भी नुए सोचू थी कि एक जगह तीनों हो जांगी। मैंने माँ के आगे जिक्रा करया था, पर माँ तो मेरे सिर होगी, नू बोली, हम तो तन्ने ला के पछता रहे हैं। बेबे, वो बेहूदी लुगाई सै, उसकी बुद्धि में पत्थर पड़ रहे हैं। उन्ने नू बेरा ना के बात कहनी है, के नहीं कहनी सै। इसे बड़े रिश्तेदारी के बार बार मिला करे है। वाही बात मैं कहूँ थी बाबू। और रही बात बेटी, अगर नोज सै तो कोई नहीं टाल सकता। और कोई बात हो तो बता मन्ने। ना, बस यही बात थी बाबू, पर आप माँ आगे जिक्रा ना करियो। ना, उसका घर के जिक्र मैं क्यों करूँगा? वो बात होगी ना, तो उसने मैं संभालूंगा बेटी। चल लगी अपनी, चिंता ना करे किसी बात की भी। ठीक है बाबू, मैं तो न्यू ए कहूँ थी किमे घणी बहसा बहसी मत करियो। ना, किमे कोनी करां बेटी, कर ले काम जा। और ले जा कप। और मेरा नाम मत लियो बाबू। ना, ना, कोई बात कोनी बेटा। जब बातें करनी है तो फिर पूजा खातर कर लो। पूजा खातर कह रही हूँ मैं। और करिश्मा की और मोटे प्रवीण की सही जोड़ी लागे है। हाँ, वे दोनों एक से हैं, मोटे मोटे, बढ़िया उनका सही चलेगा। पूजा आपने पसंद भी करे है। अच्छा। आप भी करो के? ना, पसंद तो कोनी करता, बाकी घर के ब्याह करवाओगे तो ब्याह कर लेंगे। ब्याह की तो मैं कहूँ ही हूँ, अगर दोनों राजी हो तो करवा दूंगी। ले भाई, आगे जिक्रा ना कर दिए, कदे मन्ने भी हाँ भरी है, इसा ए हो। उसका तो मन्ने बेरा है, मैं आप पे जिक्रा ना करूँ। अपनी तरफ तै हाँ सै। फिर ठीक है, और इस प्रवीण तै कर लो बात फिर। इसने तो मैं पटा लिया, इसने खान का है। हाँ भाई, क्या हो गया? इन काम धंधा भी कर लिया यार, या तो सही सी, चाहे तू हो गया। कोई दिन में तो कट्ठे बैठे हाँ, या तो सही सी। कट्ठा बैठा ना ताले को हवन सके, कट्ठा बैठे। क्यों फिर तेरे के दर्द होया? नलकी पड़ी, बाहर नगा में कमा। आज की हो नलकी, कै साल हो गए, टूट जाएगी, नहीं आ जाएगी। फ्री में होगी? अरे तो पुरानी चीज भाई बाहर निकालनी चाहिए। अच्छा। हाँ। तो ना कर डेवती घणा रख रखे। मेरे तो पुराना तू सै। हाँ तो फिर अच्छा। दो पैसे कमाऊंगी बे, निठल्ला हांडा है पूरे दिन। हम भी कमा लेंगे। कद? ब्याह हो जाएगा हमारा उसके बाद में। बिना ब्याह कौन कमावे? तभी तो ब्याह के बाद कमाने लग गया है। उस तो पहले कौन कमाया करता? खेतां में काम करता मैं। ब्याह पाछे अपने आप घर लाग जागा। यार, रहने दे, मन्ने ज्ञान की देवी बात तू। इन्हें करने दे कि मैं पहले घणा सही बात, इसको कड़वी लगती है, ये आज की बात नहीं है। जले है ये देवर भाभी ने देख के, क्यूकर बैठे हैं आज, क्यूकर बात कर रहे हैं। और किमें? और किमें के, सच्ची बात कहूँ। बहुत बढ़िया। वो देख पाइप जाके तेल सूख गया सारा उसका। बहाने मत मार के तू आड़े तै उठ के चला जा। बैठे रहा, मेरा क्या पता, तू बहुत मांगा है। तो बस ओड़ तै आया, वो पाइप तन्ने को दिख्या? मैं तो ये विरोध लपेटू ना भाई। फिर? थारा भी सिस्टम देखूं ना मैं, शर्म लिहाज सै कोन थारा। अरे एक बात बताऊं, न्यू कह दिन काम चल जाए ना, ना तो पढ़ाई की तैयारी करता, ना कोई नौकरी का सिस्टम तेरा। पढ़ाई प्राइवेट देख ले। होली पूरी में। पढ़े एकेडमी में चला, तैयारी कर ले नौकरी को। एकेडमी में किमे कोन्या, भीड़ हो ही रहा है। हाँ, ले आओ जा, 10-10 मिनट में ठंडे पी लो, भुजिया खा लो, सो जाओ, यो सै। इसमें निकलेगा। तन्ने कद देख्या भाई पिंदा? उसका खत्म चढ़वा रहा तू। देख्या मैं सारा। परवीन जा है। और तेरा नाम लेते वाले बुलाऊं। तो उसका पेट देख ले, मेरा देख ले, अंदाजा लगा ले। वैसा घाट कोनी, और तुमने देख लिया। ठंडा दोनों छोड़ो तुम। मैं पीता हूँ अमूल दूध। समझाओ, बोतल। दूध का तो मुंह ना लाओ, अमूल दूध पियोगा तुम। बोतल वाला, उसमें केसर कासर डल के अच्छा बना हो। छड़ा काम कर ले जा, बना दे मैंने केसर तेरा। भाभी, रोटी खा ले से। भूखा कराए हो? हाँ, जब ये तो छोड़ रहा है। तेरी की सिफारिश इसमें? दिमाग चल जाए भाई कई बार। तुम ज्यादा स्कीम मिलाओ ये ले। मैं के स्कीम बनाऊं? सही कह रही हूँ, भूख लाग रही है, इससे मारी छोड़ रहा है। नहीं, बात बात मिलाओ। फिर आपको क्यों जलन होगी? अच्छा, जा, ले रोटी। बात है इतनी। बेचारी सूधी है, क्यों सीधी आ रही ने? या सूधी, कभी कर दी मोदी। ठीक। रहने दे। तू सुधर जा। बड़ी आ रही है, ज्यादा बात मारे है। जा होंदी है ना, वो चाचा वाली वर्गी। तेरी गलती है बेटा। उदा तन्ना मार दे रे। ब्याह हो जाता, फिर मेरा बैठ जाता। अरे भाई, म्हारे ब्याह हुआ, देखी तू। हाँ, लुगाई कितनी भी सूधी हो। तेरी बहुत की लाओ, गल लगी रहेगी। ये चप्पल सेम धोया करी ने। हाँ? धोया करी ने। ना, धोई धाई मिल जाए ना। जब से धो ली ना, पैर ले है, फिर कहते, "बे, मेरी है।" इन निशान देख, ध्यान ते। निशान तो तेरा थोबड़ पकड़ना वाला, वो डाल ले। थोबड़ तो पहले बतेरे हो लिए, बंद हो गया। मेरे कोई दिक्कत कोनी, परवीन का करो ना, बेशक कर लो। तेरा दिक्कत कोनी, दिक्कत मेरा सै। कोनी करूं मैं उड़ै, अकेले की पछता रही हूं मैं तो। तेरे के दिक्कत सै? सै दिक्कत है। अरे दो भाण सै, दो ही भाई सै। अरे अच्छा। मेरी रिश्तेदारी सै। ये तो दो भाण दो भाई सै, मान ली आपकी बात। दुनिया का खा रख्या, किसी का उलाहना भी तारू को यहाँ। दो आदमी बुलाओ सै, ले जाइए चुन्नी चढ़ा के। हद हो गई भाई। तो आड़े पार्टी कर देंगे, किसी बात करने लग रही है? ना खुआनिया होना चाहिए, पोता हो जिद खुआ दे, इसी खुआण वाली सै तो तू। अच्छा, वो तो घर तै हम खुआवां हाँ। तो अगले कोनी तेरे टोपरे भर भर दे। फिर जरूरी कोनी मन्ने सारे नंगड़ा के ब्याहने। देख ले भाई कुलदीप, तेरी मर्जी है। ये देखो, मैं तो बीच में फंस गया। इससे बोला करना तेरा। तो बीच में मैं फंस रहा हूँ, वा तो हाँ भरण लाग रही है, या नाटण लाग रही, के मतलब है इस बात का? मतलब सै, रहवैगी मेरे धोरै। या के कंडे बो री सै? हाँ, कंडे बो री सै। के कंडे बो री सै? तम तो तड़कै लिकड़ जाओ सो, छाती मेरी भरै सै। भरै छाती तेरी। काम करके न्याल करण है। ना, किते के दिया, छाती सारी भरेंगी। कुआरे राख दी थे, तन्नै को आंदी दिखण को जांदी। एक तो बहू है घर में, उस पे कलह पड़ रही है थारै। मैं तो न्यू सोचूं था भाई, परवीन खातर नाटेंगे। या बनना रे माँ, तू नाटै बता, के कर ले करणी अभी? ये क्यों नाटेंगे भाई? इन आला का तो होंदा कोनी, राजी हैं ये तो। कोई बात कहो ना तो सोच समझ के कहा करे, ऊँ आला सा मुंह ना पाड़्या करे। अच्छा, फिर पूछ्या क्यों करो मन्नै? तमे कर लेंदे फैसला। पूछा तो मर गए, ना पूछा तो मर गए। आला। ब्याहणा तो सै माँ, से ब्याहणा किते न किते तो। ठीक सै, फिर के दिक्कत है? या रंडा राखेगी। भाई, उड़ै ना अक्षय नै ब्याहूं और ना परवीन नै ब्याहूं। इब बता। ये तो तैयार सै परवीन खातर, ये तो वैसे नाट गया। हम तो ब्याहवांगे, इस बेहूदी गेली चालांगे, मेरे बहू कोन चाहिए मन्नै। क्यां तै? मेरे समधाणा में फूकैगी किसनै? और किते ब्याह दे। ओ, तेरा ए समधाणा सै, और के किसे का सै? सै तो, मेरे छोरे की साली है। के बात, और कोई ब्याह के ले जा जी, समधाणा कोनी रहगा तेरा। और कोई ले जाओ 100 बै ब्याह के, मेरे के दिक्कत सै, तम क्यों मरो ओड़ै? हम तो ओड़ै मरांगे, और ओड़ै लकड़ लेवांगे, तेरी दिक्कत बता, बेड समूह वाली। तेरा तो देख ले, हाँ। सेवड़ा भर के दीदे आली। ए। अरे लड़ाई लड़ा के रिश्ते जोड़ै है। रिश्ते जोड़ूं सूं अर ब्याह के ल्याऊं। तो इब तो ब्याह लिए। हाँ, चाहे कितना जोर ला ले, ओड़ै ब्याह के ल्याऊंगी, तेरे तै पहला जाणा है और रोज फोन करै है, तन्नै बेहूदी बतावै सै। बेहूदी तो तू लागै है मन्नै। इब्बे चा चढ़ रे तेरे ब्याह के, दो दिन में घरां बिठा देगी बहू नै। अरे मेरे की ढाल कोन्या राखै तू। हाँ, देख तो ले, रोटी खाण नै कोन दे, जो नहर में तख्ता पड़्या है, देखिए। देख इसका हाल। सही है तो, फिट बॉडी राखै अपनी। ओहो, अरे चुप हो जाओ। गई और ये जा करासी। के जुल्म हो रहा है? इब ताईं इब तरह कर दे गेली। चुप कर रखा है, अरे ने। भाई समझा दे। इन्हें नुए शर्म ब्याह होया, ब्याह होया ना, यहाँ पहले कलेश हो गया घर में। के समझा दूं? ल्याऊंगी, चाहे कितना जोर ला ले, अरे जाएंगी। इनका दोनों का कंपटीशन करवा दे, उधर किते ले चल के। लिया कंपटीशन भाई। या नुए शर्म कोन रखदी, मेरा जेठ बैठा है। तै तो घणी रखै शर्म। क्यां तै, मन्नै क्या कर दिया? तो भाभी, हम भी ना बोलते किमे। उघाड़ी खड़ू आड़ा कपड़े पहन रही हूँ। तो हम आपस में लड़ो, हम भाई भाई तो कदे कोन लड़ते, देख ले। बुझ्या ना करो फिर हमनै रांडां नै। कट्ठे कर ले हाड़ै। ए माँ, 24 घंटे कलह ना रख्या कर। खबरदार सै, तेरी साली का रिश्ता करवा दिया तो आड़ै। कोन्या करवांदा। करता भी बाहर पावा करता है। कोन्या करवांदा। कोन्या करवांदा। बैठ जा पंचायती बन के। भाई लुगाइयां चौधर होगी ना, उस घर में नुए होया करे। चौधर क्या होती? कलह है, चौधर। मार दे भाई, कंखाल। वा भी इसी है, वा कौन सी घाट सै? दोनों एक और ही हैं। दोनों थोक बराबर की, माँ बरगी, तू बराबर की, दोनों बराबर की है। ठीक सै, कर्म में होगा तो हो जाए ना, टाल हो जाएगी। खोलिए बेटा, कौन सै? राम राम जी। ओहो, राम राम जी। और ठीक सो? हाँ, ठीक जी। चल। हाँ जी। के करो थी गाम में? ये बर्तन जचाऊं थी। ए पूजा, एक कुर्सी लाइए बेटी। तेरी मौसी है बेटी। नमस्ते बेटा। नमस्ते मौसी। नमस्ते भाई, ठीक सै बेटा? ठीक हूँ, आप बताओ। बढ़िया बेटा। चाय पाणी बना ले बेटी, तेरी मौसी खातर। और जी, क्यूकर आणा होया? जी, राखी तै बात हुई थी। राखी नू बोली, मैं तो मेरी भाणा नै इसे घर में ल्याऊंगी। बिमला सै जी नाराज, और मैं सूं खुश, मैं छोरी के सिर पर हाथ धर के जाऊंगी। देखो जी, हमने भी दोनों छोरी ब्याहणी है, कोई राखणी कोनी। Our new सोचां सां जी, राखी के धोरै ही दोनों बन जावां, हम तो खूब खुश हां, रली मिली रिश्तेदारी। फिर न्यू सै जी, बिमला और ये सारा परिवार राजी हो ना, तो ये रिश्ता हो तो बढ़िया लागे जी। राम राम जी। राम राम जी, राम राम। ठीक हो? हाँ जी, ठीक सां, तम सुनाओ। बस ठीक है। के बात? एकली आ री? के करूँ जी बस, और तो कोई गेला आया कोनी, मखा मैं जाऊँ सूं, बात करके आऊँ हूँ परवीन के रिश्ते खातर। वा बिमला नाराज सै, नु कह मैं कोनी ब्याहण दूँ ओड़ै छोरा नै तेरे नै। अच्छा, अच्छा। फिर मैं हल्या मैं बात करके आऊंगी। यो हम तो राजी हां रिश्ते में। बस तम राजी सो तो मैं भी राजी सूं, फिर दिक्कत के आगी? वा ए पा ना लेण दे रही। देख लो जी, तमने सोचना है। हम देखो जी, बतलावांगे, उन तै भी बतलावांगे एक बार। अर हमने दोनों छोरी थारा घर में चली जां, इस तै बढ़िया और के बात होगी म्हारी खातर? वा तो थारे चौधरण तै बात करो, मन्नै इब के बेरा। ठीक सै जी, बतलावांगे तो हम। वा तो नू भी कहवै थी, मैं ओड़ करण कोनी दूं। बस उसकी बात तो छोड़ दो तम, और थारी बताओ। देखो जी, न्यू आप बोल रहे हो कि सिर पर हाथ टेक के जाऊंगी, बिना आदमी के अच्छा ना लागता। एकली आ रही हो, सारे आंदे तो ठीक लागता सबने। हाँ जी, परिवार भी आ जाएगा फिर, थारी हाँ करवाणा चाहूँ थी मैं एक बार। देखो जी, हम तो दाऊं राजी हैं, हम तो चाहवां हां यो रिश्ता हो जाएगा। ठीक सै जी, रिश्ता हो जाए मालिक की दया तै, और कोई दिक्कत कोनी मन्नै। तम बोलो इब। ना, ठीक सै जी, जो ये कहा है वो सही कहा है। अब चाय पाणी का प्याई है? कोई नहीं। पाणी ल्याऊं हूँ छोरी। प्या दे। मैं चाय देगी जब ल्याऊं हूँ। देखूं हूँ मैं छोरी। रक्सी बैठी रहेगी अड़े। ना, के पंचायती बन रहा है तू, पंचायत करके? किमे बात भी होई होगी। छोरा नै ओड़ै भी आवा है, मेरे ऊपर का किए, अर मन्नै बात बुझे है। तो के जुल्म करूं सूं मैं? सारे जुल्म करे है, तो मेरे तै ऊपर होगा कई बे, जब मैं नाटण लाग री। तेरे नाटण तै के होगा, बहू ने कह दी मेरे तई। अच्छा, बहू ने कह दी, उसे के बीज बाजरे बोए होड़े के? कोई ना, उसनै तो मैं देख लूंगी। तन्नै रहणा के बहुआं धोरै, मन्नै रहणा है, नू बता दे। हाँ, तो रहणा तो तन्नै है, तो फिर इतनी क्यों है गली कड़न हो रही है? मेरी बात सुन ले, कुणबा घाणी कर दूंगी, जो ओड़ै रिश्ता कर दिया तो मेरे तै बिना बूझे। हद होगी भाई। हद कोनी होई, खो देगी या मेरा भी समझाणा, तन्नै बेरा कोनी के किसी लुगाई है या। बस ठीक सै, तेरी माँ जो करे सै वा। मेरा जी जाणै जो कर, के दिन काटे मन्नै। के काटे तेरा? कड़े सी बुड़के भर लिए इसने। बुड़के? कसरे को छोड़ा नहीं है। कम तै भी कोनी। कम तै भी कोनी। हाँ, असली नामजाद सजा। तन्नै चढ़ा रखी है या, तेरी शर्म कोनी करी, क्यूकर बोलण लाग री थी। अरे जेठां का काम तो कदे ना बोले नू। तो तै करे थी शर्म किसे की? मैं के बोली हूँ? हैं? बराबर का छोरा बैठा था, तेरी जबान ना डटे थी तेरी। फिर मैंने नू ए कही है भाई, ओड़ै रिश्ता कोनी करणा तो कोनी करणा। कोनी करणा तो कोनी करणा। हाँ। किमे दूसरे का सही हो? दूसरे का कोनी, बढ़िया घर में करूंगी। इस घर में के कमी है भाई? सारी कमी सै, थारै हो री गलतफहमी। तम तो नू सोचो जाण की कोनी होण देंदी छोरा का। अरे मैं नू कोई ढंग का घर में करूंगी। भाई देख ले ढंग का घर में, किसा घर में करेगी तै। देख रखा है इसने घर। आड़े तो जुत्ती लत्ता पहराणा, आड़े तो सब किमे बार ती बार करने। बढ़िया सही हो। तो दहेज के लोभ में बैठी है के? हाँ। दहेज तो कोनी मिले। अरे तो दहेज ना देवेंगे, अपनी बेटी ने तो देवेंगे तन का कपड़ा। तो कौन कौन देंदा? सारा सौदा दहेज राखी ने। तन्ने बेरा है के मन्ने? मैं घर में कोनी रहंदा। तू गितवाड़ा में पड़्या रह, ताश पिट्टे जा है। घर में कोनी रहंदा। किसने जीतण दे दी तै? कह दिए साफ नाट जाइए भाई, मेरी कोनी चलदी। छोरा ने बूझ ले, छोरा मेरे तो ऊपर होगा कोनी। बूझ लूंगा। कह दी को छोरा ने बूझ लियो। हाँ तो बूझ लूंगा, क्यों पाड़न हो रही बे? छोरा मेरे ते डरदा हाँ कोनी, पर बेशक उसकी साली हो, तू है बेहुदा। बेहुदा कोनी मैं, मर्द माणसां में बैठू हूँ। और जा थोड़ी चाय बनवा ले जा। ठीक सै, बैठ ले। हाँ। वो लाल पीली हुई रहेगी। राखी। हाँ माँ। के करे थी बेटा? चाय बनाऊँ थी। अच्छा, एक कप मेरा और बना लिए। तेरी खातर तो न्यारी बनाऊंगी माँ। काकी बीरमती के सिर में दर्द हो रहा है, पत्ती घणी गेर रखी मैंने उसमें। अच्छा, उस साहबणी खातर बनाया चाह न्यारी। खबरदार सै उसके खातर चाह बनाई तो, ना आग लगाई दूंगी चूल्हा के। के बात होगी माँ, सारी अणछो माँ ही रह है। ठीक कहूँ हूँ, तू बहू मेरी है, के उसकी है? मेरे छोरे कारी होगी। फिर रहवे तो एक के घर में है माँ। कोनी सिर में, आज तो हम न्यारे न्यारे हाँ, रवांगे एक घर में, फिर रूल मेरे चलेंगे। माँ, ऐसा क्या हो गया? क्यों पीछे लाग रहे मेरी बाणा के? उनने क्या कर दिया तेरा? ठीक लाग रही हूँ, इब ताई तो मैं होण भी दे दूँ रिश्ता। जिस दिन बीरमती ने मेरी बेइज्जती करी न सारां के स्यामी, अक मैं करूंगी रिश्ता, तो कोई बात ना, चाहे तो इस घर में बीरमती रहेगी, चाहे मैं रहूंगी। या तो कोई बात ना है माँ। या ए बात है, जो मैं कहूँ ना, वो सुन ले, कानां कै मरोड़ी लगा ले दाऊं, समझ गई? ना तो वो हाल कर दूंगी तेरा भी, उसका गल्ला है, समझ में कोनी आओगी। चाह बना के ले मेरे खातर, और उसको चाह देने की कोई जरूरत कोनी सै। कह दिया मेरी सासू नाटगी। आया थोड़ी देर में यार, आधे घंटे में आया। ठीक सै। कित जाण की तैयारी कर रहे हो? के बात, गैल चल रही? पूछूं मैं तो सारी हाण फोन। तेरे लिए बीमारी बता रहा ना। मेरे के बीमारी है, मेरी सुणो को दो आप। ये बोल रही, लेट हूँ पहले। आप समझा ना सकते के घर में माँ नै? आखिर में आप इस घर के बड़े बेटे हो। फिर फांसी खा लियो, बड़ा बेटा हूँ, जुल्म हो गया के यो? बड़ा बेटा है, एक के बात की रट ला रखा है, वा बात होगी ना। वा बात तो है ही। इब काकी बीरमती खातर चाह बणाऊं थी, मेरे सिर होगी, चाह क्यों बणावै उस ती? नू होया करे के घर में? तन्नै बताणी जरूरी है माँ तै, बीरमती खातर चाह बणाऊं? चाह के तो बहाने हैं, उस परवीन का रिश्ता कर दिया ना, उस खातर छोह मारी है। तन्नै बेरा नहीं बात का। फिर भी वही बात यार, तू तो समझ जा कम तै कम। मैं के कहूँ हूँ, रिश्ता कर दिया, फाइनल है इब तो। अर इब नू कह, अगर इस घर में आगी तो उस तै बोलिए मत तू। मैं नू कहूँ, आप अक्सर तै बात कर लो ना, अगर उसका रिश्ता हो गया ना तो दिक्कत खत्म हो जाएगी। तेरा हाथ जोड़ूँ मैं, कह के छिक लिया माँ नै, कोनी मानना। क्यों, 2-4-5 लाख रुपये लागेंगे ना, मैं दे दूंगा यार, और किते फूक दो। हमारे बना रखी छोटी बात की, आगे जिक्र ना करिए मेरा आगे। और माँ को नहीं मानना जी होगी इतना, ठीक है? देखो चौधरी साहब, बात या है, सारा कुणबा राजी हो ने, उड़ै रिश्ता अच्छा लग्या करे। मेरा कुणबा ही राजी कोनी, तो मैं ऊपर के ढाल कर ल्यूं रिश्ता? भैया, ये तो बात मैं बोल रहा हूँ। चौधरण है, वा तो आई, बोली मैं राजी हूँ, और आपकी ना है, तो इसमें गड़बड़ सा लग गया, ठीक नहीं लगी बात। चौधरण का तो हो रहा दिमाग खराब, ना तो आपकी लड़की का रिश्ता रुके किते, ना मेरा छोरा का रुके। किते न किते संजोग भगवान ने मिला रखे ना, तो होएगा। सही बात। तो जबरदस्ती क्यों करां, बताओ आप। या बात तो क्लियर करण आया हूँ मैं। बहुत बढ़िया बात सै आपकी, वा चली गई बेहूदी खामखा में। मैं तो नाटूं था, और मैं के नाटूं था, सारे बालक भी नाटें थे। माँ नू बोली, मैं तो उड़ै ही करूंगी, अपनी जिठानी के लिए जिद्दा जिद्दी होगी। माँ हांडण दे फिर एकली नै। वा तो उड़ै जाके न्यू बोली, मैं पुचकारण आई हूँ, मन्नै कही। कोई रीति रिवाज भी होंदे होंगे, कोई सिस्टम भी होंदा होगा। बताओ, मैडम दाव, बोला तू कौन, बोला मैं खामखा, वो तो खामखा हो रही है। इब एकली बीरबानी जाके और वा पुचकार के आवैगी, अच्छा लगे है? अरे बस म्हारा भाई बैठा है बड्डा, मन्नै के चिंता है बताओ? सही बात है। मैं क्यों टेंशन लूंगा? अर किसे का भी करना हमने। या बात बताओ। सही बात है जी, करना दोनों का है, बराबर के हो रहे हैं। कोई बात कोनी चौधरी साहब, हमने कोई गिला शिकवा कोनी, आप कित्ते करो चाहे। ठीक है जी, चल हूँ मैं, एक बार छोरी तै कर लूँ दो बात। हाँ जी, मैं तो पहले ही कहूँ था, मिल लो राखी तै। ठीक है चौधरी साहब। ठीक है। ए राखी, हाँ ए राखी। बाबू। बैठी, बैठी। हाँ, आ जाओ। और सुणा, ठीक है? हाँ, ठीक हूँ बाबू, तुम बताओ। मैं तो ठीक हूँ बेटी। चाय पानी पी ली के? हाँ, पी ली, बाहर पी ली, पिया दी थी। तो बेटा, वो रिश्ते के बारे में बात करी थी मैंने, वो ये नाट रहे हैं। कौन नाटै बाबू ये? ये तेरा ससुरा दायो। काका? हाँ, काका ससुर के कहा करें। करे तो गलत है बाबू ये। फिर तो काकी भी पुचकार आई, नू थोड़ी ना होया करे। बेटा, एकली लुगाई जाके पुचकारै, न्यू रिश्ते ना होया करें। अर इब ये नाटैं हैं, वा चाहवै है। इब इनकी अनबन में तेरा नुकसान हो जाएगा। फिर इब के करा जावे बाबू? बेटा, करया के जा, और किते ब्याह द्यांगे? के पाणी का थोड़ी भर के दे सै। मैं तो नुए सोचूं थी फायदे की, मखा मेरी बाण मेरे धोरै आ जांगी, अपना ऐसा ही काम है। बेटी, दुख नहीं पाओगी तू। सोचूं तो मैं भी था, पर अगल्यां में नहीं है रजामंदी सारयां में। सारे राजी हो ना, तो मैं तो बहुत राजी था ना, है कि नहीं? कोई ना बाबू, नाटै है तो फिर के करा जा सके है? अर बेटी, 5-4 दिन घरां आ जाए, तेरी माँ बहुत याद करे। कई महीने हो गए तने। आऊंगी बाबू, करूंगी अपनी सासू तै बात। हाँ, सासू तै, बटेऊ तै। कई महीने हो गए, मेरा जी तो मेरा भी कर रहा है। हाँ। मैं तो नुए सोचूं थी आपके गैल चालूं, पर नु काम तो ना चाले। ना बेटा, ये एकदम बूझी ना ताजी, हैं? वही तो बात है। हाँ। ठीक है। ससुराल में बेटा दूसरे घर आ रही है, एक एक कदम फूंक फूंक के चलना चाहिए समझदारी तै, जब घर बस्या करे। ना जो कर कहोगे, मैं तो नुए कर लूंगी। हाँ बेटा, ठीक है, मैं जाऊँ बेटी। चलो बाबू, छोड़ आऊँ मैं भी। हाँ, अपनी बेटी ने। रहने दे ना बाबू। भाई, यो तो हमारा रीति रिवाज हो है। मेरी सासू तो दे दियो। और ना तो वा तो जीण नहीं देगी। मेरे तो रहने दो आप, चलो। खुले तो कोनी है ये। कोई ना बाबू, जब भी तो कहने लग रही हूँ मैं। चल, फिर दे दूँ, तेरी सासू ने दे दूँ। हाँ, वो तो जरूरी है बाबू। ठीक है बेटी। ठीक है। बेटा, उड़ै भीतर ले घरां में गई थी तेरी दादी धोरै, उस पै चाल्या कोनी जांदा, बुला ली आज मैं। अच्छा, अच्छा, तो मन्ने बता दे, मैं बाइक पे ले चलूँगा। माँ। हाँ। ले शिकंजी पी ले। बेटी, मैं इब चाह पी के आई हूँ, इब्बे इब जमा 3-4 बार पी I रे। फिर या खराब जाओगी माँ, इब तो बना दी। कोई ना, तू पी ले बेटा। माँ, मैं ना पिया करूँ। हाँ, तो नाटै है, जबरदस्ती करेगी के? पी ले दो घूंट से, बता के बिजली पड़ै। खातर बनाई होगी इसने, पी लेगी यार। पी ले। मन्ने तो पसंद ए कोनी, आपने बेरा। ले, मन्ने दे तो फिर। बाण तो पहले बूझ लिया रखा तो। हाँ, ले, ये पी लेगा। आप पी लो माँ, आपका कालजा सीळा हो जाएगा। ना। चाय पी के आई, नाटण लाग रही जब। हाँ, मैं कोनी पी, तू पी ले बेटा। नींबू अच्छा हो। के है? यो के है? के था यो? पागल होगी के? मीठे पानी के छिट्टे मार दिए, के बात थी? बाकी थी के? जै किमे हो जाता तो आपके? किमे हो जाता? अरे शिकंजी पानी पिया तो के हो है? जहर था उसमें। जहर था? शर्म आओ तन्ने थोड़ी बहुत। के कहण लाई, नू बेरा है? तो के करती, मजबूर कर दी थारी माँ ने। के बुराई है मेरी बाहणां में? और के करती, ना तो म्हारे घर क्यां का जुगाड़। के कहूँ तेरे तई, पढ़ी लिखी हो के ना, पढ़ा ले काम कर तू यार। कोई बात ना। सोच तो ले। इसका कसूर कोनी बेटा, या मैं इतना गुस्सा ना ठाऊँ है ना, अर इसते खातर ना नाटूं है, तो या कोनी करे रे, मन्ने बेरा है। तो माँ तेरे तो हाथ जोड़ जोड़ मैं छिके लिया था, तो मानना ही कोनी किसे राम की भी। कोई ना बात भाई, अड़ै तक बात आगी, कर लो। कर लो माँ फिर। माँ, माफ कर दो मन्ने। कोई बात नहीं। मैं बेटी पागल हो गई थी अपनी बाहणां के प्यार में। अब फिर यो कदम बहुत बढ़िया था ना, पागल हो गई थी। सबे सोचे हैं। आगे तो कदे भी या गलती ना होवे जिंदगी में। इसकी कोई गलती कोनी, गलती तो मन्ने कर राखी कितनी, किसे की भी ना मानी। कोई बात ना बेटी, इब भी मेरी आँख खोल दी तन्ने। कोई ना बेटा। करते ही ठीक। छोटे भाई का ब्याह लेगी तेरी साली ने भाई। दोनों का करना पड़ेगा माँ, परवीन का और उसका। हाँ, तो दोनों ने। वो तो तैयार सैं। कोई ना लिएगी, कदे मेरी माँ ना करती। तो शुरू में मान जावां तो के दिक्कत थी माँ? कोई ना बेटा, नू सै ना बनेगी ना म्हारी दौर जिठानियां की, न्यारी न्यारी रह लेंगी। क्यों ना बनेगी माँ, सोच की बात है। बेटा तन्ने बेरा, मैं तो बोलदी ए कोनी। तू इब तो ही ना मानी, इब तन्ने देख लिया, जहर देण पै उतरी है। कौन कोनी मानी मैं, के बिरमती कोनी अपने पैरां पर ढंग से। माँ, आपां खुद ठीक होने चाहिए, अगला अपना आप ठीक हो जाए। ठीक सै बेटा, मैं माफी मांगू हाथ जोड़ के थारे तै। हाथ जोड़ने की जरूरत कोनी माँ। ना माँ, माफी तो मन्ने मांगनी चाहिए। गलती तेरी भी है माँ, और इसकी घणी मानू हूँ मैं तो। ये तो कर्मां की बात हो, जड़ै ब्याह होणा उड़ै होया करे, या पाछा लाग मेरा बेटा पी ज्या तो कुणबा घाणी हो ज्या, म्हारे तो के रह ज्या। कोई ना, छोड़ी तो। तन्ने नू ना सोची, मेरी सासू मरेगी अर ये धोरै बैठा यो पी जाएगा तो। कोई बात ना माँ, छोड़ इब इन बातां ने, कर लिए बात घर क्या था। कर दी बेटा। जो करता हम राजी, वो राजी।